हा, बड़ा मॉडेस्ट जेहा, निक्का जेहा दफ्तर, निक्की जेही लाइब्रेरी। लेकिन साढ़ा इक सुखना हा कि इक ऐसा जगह होऐ जित्थै इक ऑडिटोरियम होऐ, इक म्यूजियम होऐ, इक लाइब्रेरी होऐ, इक रीडिंग रूम होऐ, गेस्ट रूम्स होन, ताकि पूरे दा पूरा इक कॉम्प्लेक्स होऐ जेह्ड़ा डोगरी दा अपना खुआऽ, और जित्थै हर डोगरा, हर डोगरी बोलने आह्ला ते हर डोगरी साहित्यकार इसी अपना घर समझै। इत्थूं तक गै नेईं, जम्मू दे जिन्ने साहित्यकार जिस बी भाशा दे हैन, उर्दू दे न, हिंदी दे न, कुसै बी भाशा दे न, पंजाबी दे न, ओह् बी उसगी अपना गै घर समझन। एह् साढ़ी सोच ही। और 2010 च इस सोच दा नींह् पत्थर रक्खेआ गेआ। मदन लाल शर्मा होरें अपने फंड चा असेंगी 20 लक्ख रपेआ दित्ता। ओह् फाउंडेशन स्टोन बाह्र लग्गे दा ऐ। ओह्दे कन्नै एह्दी शुरुआत होई। ओह्दे बाद असेंगी किन्ने गै लोकें मदद कीती। अशोक खजूरिया होर इत्थै बैठे दे न, इ'नें पैसे दित्ते ओह्दे लेई, डोगरी इस हाल वास्तै। रविंदर शर्मा न कांग्रेस दे, उ'नें पैसे दित्ते। बकाया साहब न, उ'नें नेशनल कांफ्रेंस दे, उ'नें पैसे दित्ते। ओह्दे इलावा राणा साहब ने बी, देविंदर राणा होरें बी पैसे दित्ते। और इस तरीके कन्नै सारें दे मिले जुले सैह्योग कन्नै इक स्ट्रक्चर त्यार होई गेआ। लेकिन जिसलै 2012 दा ब'रा आया, कम्म उत्थै रुकी गेआ, क्योंकि सरकार दी पालिसी चेंज होई गेई। 2012 कोला लेइयै 2017-18 तक इत्थै कोई एक्टिविटी नहीं होई। मिगी लब्भा दे न, जरनैल साहब बैठे दे इत्थै, मेरी कोई गल्ला पर मूंडी ल्हा दे न, इ'नें किन्ने बारी एह् गल्ल आखी, केह् बनी गेदा, केह् हो गेदा, तुसें एह् बनाई ओड़ेआ ते एह्दे अग्गें चला दा गै नेईं। असें आपूं बी चिंता ही। उस बेल्लै डोगरी साहित्य दे आकाश च इक नमां सतारा उदय होआ। ओह् सतारा हा कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट। असें दिक्खेआ कि कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट ने डोगरी साहित्य गी बधाने वास्तै, डोगरी कला गी अग्गें बधाने वास्तै इन्ने आयाम चुने, इन्ने तरीके चुने और ऐसे माडर्न तरीके कन्नै उ'नें कम्म करना शुरू कीता। असें लग्गेआ कि एह् साढ़ा गै प्रतिरूप ऐ। जो कुछ अस चाह्न्ने आं, उ'ऐ किश एह् चांह्दे न। ओह्दे बाद एह्दे बारे च, इं'दे ट्रस्ट दे बारे च मिगी पक्का पता ऐ, इ'नें बोलना ऐ कुछ।